आज एक न्यू वीडियो में स्वागत है। तो आज कोनो ब्लॉग्स लोग नहीं बनाता हूँ, आज बहुत ही दुख कर घड़ी में तोहनी से बात करे जाता हूँ, जो कि ज्वार आती प्रदीप नाग डांगरिया हमारे बीच में नहीं के ओटा कने बहुत ही बया लगत है। काले कि हमारे आदिवासी कने बहुत ही लड़त रहे, बहुत बहुत बेसी लड़त रहे, बहुत ही काम में अगुआ लगे के लिए कोशिश करत रहे और वो आदमी एखन नहीं के ओटा कने बहुत ही बया लगत है। और वो रहे हदो अखम आदिवासी छात्र सन्था प्रेसिडेंट रहे प्रदीप नाग, तो एखन नहीं के तो बहुत ही बया लगत है। ओटा कने तोहनी मन भी थोड़ा सा प्रार्थना करवा जाते कि इतना कष्ट कर ले हमारा आदिवासी खतनी, तो बहुत ही बया लगत है। और माने बहुत क्षेत्रों में अगुवाई ले जाके कोशिश करत रहे। और वो रहे बंद दिल्ली हॉस्पिटल में बंद रहे दिल्ली में, और बहुत ही जटिल रोग में आक्रांत हुआ है के कारण ओकर माने इटा होला। पैसा पाती तो बहुत बेसी खर्च कर लेन। प्रथम रहे गुवाहाटी हॉस्पिटल में बंद रहे, ऊपर से ट्रांसफर होला दिल्ली में, और दिल्ली में बहुत ही जटिल रोग माने दिने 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 और बढ़ते गए। और काल ज्वार राती और एखन हमारे बीच में नहीं के, तो ओटा कने तोहनी मन थोड़ा सा प्रार्थना करबा और वीडियो के शेयर कर देबा। और बहुत ही बया लगत है, और उतना भाल आदमी और दुनिया में बेसी दिन नहीं থাকে, जिकुनु क्षेत्र में भाल वस्तु बेसी दिन टिकाय नहीं থাকে।